बियाह से पहले हम शंकर जी के बड़ी पूजा पाठ करी। जब शिवरात्रि आवे तो हम व्रत जरूर रही, और ही कोनो व्रत रही चाहे ना, लेकिन शिवरात्रि के व्रत हम जरूर रहत रही। हम शिव जी के बड़ी मानी, बड़ी पूजा पाठ करी, जाके जल चढ़ाई शिवरात्रि के दिने। भांग धतूर बेलपत्र कहाँ कहाँ से कुली खोज के ले आई। अब बैर ना मिले तो दूसरी जगह जाके कोनो से खोज खाज के ले आई। बैर कहीं कि ना एक बिना हम पूजा नहीं करम शिवरात्रि के दिन, तो उ खोज के ले आई। ओकरी बाद से पूजा पाठ करी, 2-2 घंटा ले हम पूजी शिव जी के। मतलब हमको बड़ी आस्था रहे शिव जी में। तो ओकरी बाद से एक दिन शिव जी बड़ी प्रसन्न भईने हमारी भक्ति से कि भाई इतना पूजा पाठ करत या कि कुछ ना कुछ तो फल दिहल बहुत जरूरी बाटे। तो शिव जी प्रसन्न होके हमके फल के जगह पे फलाने दे देने। अब वही फलाने की यहाँ हम दिन भर खटतनी, झाड़ू पोछा बर्तन खाना। आओ इनकर 3 जनी बहिन लोग बालो, जिनमें से एक जनी परमानेंट यही जा रहेली। तो उन्हों के कुली कइल धइल 3 गो उनकर लइका बालो, वो लोग के दिन भर भूख लागत रहेला। तो ओहू लोग के भाई कुल बनावल खियावल कुल कइल धइल सब करे नी हम लइकन फैकन के कुली। ओकरी बाद अब कहाँ फुर्सत बा हमरा कि अब हम शिव जी के 1-2 घंटा ले पूजा करी। हाँ, बेलपत्र खोज के ले आई। तो अब का होला कि जब शिवरात्रि आवेला तो मन तो बड़ी करला कि फिर से हम पूजती अपनी शंकर जी के वहीं से, लेकिन का करी हमरा लगे टाइमे नहीं खे। अब टाइम के हमें लगे बहुत अभाव हो गई बाटे, काहे कि अब हम फलाने के यहाँ आ गए बनी। अब वही शिव जी के रहना नहीं फल, तब का करी। हाँ, हे भोले बाबा, अब तो 1 लोटा जलो चढ़ाव के हमरा लगे टाइम ना मिलेला। बड़ी मुश्किल से तनी से टाइम मिलेला तो जाके 1 लोटा जल चढ़ा के चुपचाप चली आवनी। एगो अगरबत्ती दिखा देनी, इतने लेके हमरा लगे टाइम बहे शिव जी। चलो तनी माछ धो के कुल काम धाम क के, और ये कुल काम बाटे घर में। हे भोले बाबा, फिर शिवरात्रि आवता, देखा तनी कोशिश कर तनी कि फिर हम 2 घंटा ले वहीं रहुआ के पूजा पाठ करी। बेलपत्र चढ़ाई कुली, बेलपत्र राम राम लिख के हम चढ़ैले रहनी, हमके याद बाटे। ठीक बा भोले बाबा, जय भोले बाबा, जय शिव शंकर भोलेनाथ।